जय जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। मैं तोला आज ले दशरथ कबो, तोर दसों दिशा म घोड़ा ह दमकही, दसों इंद्री काबू में हे। कइसे? एकर नाम दशरथ हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। त उही घोड़ा म बइठ गे ददा, उड़न पखेरू घोड़ा, सन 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 उड़ात हे आकाश मार्ग म। देवता मन के घोड़ा उड़ाथे। कइसे? एक दिन इंद्र घोड़ा ह भ्रमण करे ला आ रहा हे मृत्यु लोक डहा, हे नी? अब मृत्यु लोक में भ्रमण करे ला आइस त हमर मृत्यु लोक में एक झन थरहा डारे रहा, थरहा, रबी फसल वाला, अउ पानी फोर दे रहा हे गा। काली थरहा मारही अउ लगाना हे कही। अच्छा, खातू परे हरिया हे थरहा। घोड़ा देख डारिस गा, कथे जोरदार चारा हे। उहाँ कते कर रबी फसल बोही देवलोक में? उहाँ कहाँ धान पान? उतर गे घोड़ा ह गा, अउ उतरिस अउ चनचन ले चर दिस ओ थरहा ल, चनचन ले ठुठी बना दिस। ओतकी जुवार ओ घर वाला आगे, चरत हे। हव, अइसे पूछी ल फेंक फेंक के, बने चारा मिले रहा बिचारा ला। उहाँ देवलोक में कते रबी फसल बोही, उहाँ ठठरंगा हे, उहाँ ठठरंगा हे। चर दिस गा, किसान ओतकी जुवार आइस कथे, "अरे, ये काकर घोड़ा ए? सरी में काली थरहा मरा रहे तें, सब ला चर दिस।" बड़े जान टेम्पा ल धरिस ददा, अउ टेम्पा ल धरिस अउ दौड़िस। हाँ, घोड़ा ल मारे बा। बाप ले पूछी ल धरिस ओ घोड़ा के, अउ पूछी ल धरिस, अब मारहूं कहत रहे ना, घोड़ा अइसे देखिस गा। देखिस ते टेम्पा धरे, ए ददा मारी दिही कहिके, देवलोक के घोड़ा हे वो, सन के उड़ा गे। अउ सन के उड़ाइस त पूछी ल यहू धर रहा, यहू झिका गे ओकरे सन में। आधा बीच में गिर देखते, या, ए ददा मैं अधर में हों, अब एला छोड़हूं त मर जाहूं, तेकर ले जान दे, कहां जही ते किस। अउ गोसइया घर तो जही, अउ हे नी, ओ नकसानी ल दिही तब छोड़हूं कहाथे। अउ जाके इंद्र के दरबार में खड़े हो गे ओ घोड़ा ह। अउ खड़े होइस तब सब देवता मन बइठे हे। हाँ, घोड़ा खड़े होइस तहन ओ कथे ओ थरहा ल चरे रहा ते किसान ह, बस एकरेच घोड़ा होही। ओ टेम्पा ल धर के दौड़िस ददा उदहा। ये काकर घोड़ा ए? अउ मोर सबो थरहा ल चर दे। अउ नकसानी दुहूं त देव नी टेम्पहूं किहिस गा। काकर घोड़ा ए कि इंद्रदेव, ए कोन ए यार कथे, पवन देव खड़े हो गे। ए मृत्यु लोक के किसान ए, अउ तोर घोड़ा ह थरहा ल चर दे हे कहाथे। अउ नकसानी दुहूं कही का, नी ते देवता धामी नी समझे, टेम्पा धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसान आदमी कतका प्रयास से लगाथे, तेन वो जानी। अउ नकसान हो गे त ऐन समय में, समय के किसानी हे भइया, हे नी, ब्लास्ट लग गे हे। अब 1 घंटा मत देख, तोर खेत नी बांचे, तोर बबा नी बांचे। अइसे अइसे बीमारी आय, अउ सबो थरहा ल चर दिस त ओकर कतका नकसान होगे, हे नी? नकसानी दुहूं त देव, अउ नी देव सोच लेव किहिस, इंद्र खड़े होगे गा। इंद्र कथे, एक फसल नी भइया, दोनों फसल के लेग जाबे किहिस। हाँ, फेर टेम्पा ल छोड़ दे। छोड़, हाँ, उसने होही त बन जाही भई किहिस। इंद्र कथे, मृत्यु लोक ले आहे जी, ए सगा, चलो एला भोजन पानी कराओ। ओ देवता मन लेगिन गा, हाँ, यहाँ बड़ बड़ जलेबी, हाँ, मोट मोट लड्डू, तक बड़ बड़, का मोट मोट, अतकी बड़ बड़ थोरे वो लिटरी वाला, वो देवता हे बड़े बड़े बने। अउ दिस गा, बने बने खाय ल मिलिस, 15 दिन ले रितिया दिस ओ। सगा मन उसने, कई घर सगा ही ना, हव, कब आय मौसी? कथे, आजे देखे ला आंव बेटा, मैं नी रहंव रे, रातेच भर तोर मया धर खाई ते आ गे। मैं रातेच भर रहूं, काली के बजे जाथे बेटा बस? 9 बजे तक जाथे मौसी। हल्ले बेटा, मोला ओतकी जुवार गाड़ी चढ़ा देबे, मैं रातेच भर तोर मया के मारे आय हंव। ए, अब मौसी आजे चाहे कहिके मनमाने बरा, पूड़ी, खीर वीर सब खवा दे, लुगरा कपड़ा बने दे दे, बने बने खाय ल मिलही नी, रात भर में ओकर इरादा बदल जाथे, हे नी? 9 बजे गाड़ी ल पूछे हे, अच्छा 9 बजे दूसरा घर बइठे ल चल दिही ओ। हव, हव। अउ 10 बजही गाड़ी चूक गे कही तब आही, हे नी? गाड़ी भाग गे कही तब, चल ना बेटा बइठार देबे, चल ना गा। अइसे वो तो गाड़ी निकल गे मौसी चल दिस। का करंव बेटा, ओकर घर बइठे बर के दिस गा। अउ चाहा ल नी पीते तभो न, उहाँ नाश्ता दमोर के आहे। उसने करत करत 15 दिन बिता देथे सगा मन। हमर गांव में, अब इहां कइसे करथे त नी जानन दाई हो, हमर गांव डहर के मन सगा मन ला कहात। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक के खाना हे जी, देवता मन के। 15 दिन बिता दिस ओ मृत्यु लोक के आदमी ह। अउ 15 दिन होइस तहन कथे, घर डहर जातेंव गा, थरहा मरहा, अउ 15 दिन में थरहा फेलुल हो डारिस। नहीं, नहीं। हव, जातेंव कथे, ले भई नकसानी दे दिस ओकर ए दे, पइसा कौड़ी धर। अउ मिठई परा जोड़ देव जी, एक बोरी मिठई परा जोड़िन गा। अउ चलो भई मोला अमरा देव कहाय देवता मन ला। त कते देवता ओला अमराय लगी? पवन देवता कथे, कामे आय हस, घोड़ा के पूछी ल धर के, हाँ, ओला धर अउ लेगही ओ। वो तो पइधे रहय, पइधे गाय कछारे जाय, हे नी? घोड़ा चर चर के टकरहा रहय, त गा। फेर घोड़ा के पूछी ल धरिस ददा, सन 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 घोड़ा फेर नानिस। अउ नानिस त थरहा डहर घोड़ा फेर जात हे। ये तो नकसानी पा गे हे दूधी फसल के, जाना चरदार हे तो मिल गे हे दादा। अब 15 दिन हो गे हे, है नी? अब मृत्यु लोक में कोन जनी कतका दिन हो गे हे ते। अइस गा, गांव चौक में बइठे रहे सियान मन, ओला पूछिन, "वह कहाँ गे रहे गा? नी देखत रहे?" कथे, "मोला कथो जी?" कथे, "हव, वह देवलोक गे रहे हो ना?" त जियत मइनसे देवलोक ले आत हों कही पतियाही कोनो? वह तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव, चलो तहू मन लेगहूं। सही कथस गा, अरे चल ना जाबे ते। तब 10 झन कहत कहत 15 झन होगे ददा जवइया। त कामे जाबो? कथे, "वो घोड़ा ल देखत हस?" कथे, "हव।" "काकर घोड़ा हे?" "नी जानन ददा।" "इंद्र के, इंद्र के घोड़ा हे।" "कइसे जाबो?" कथे, "मैं ओकर पूछी ल धरहूं, एक झन मोर कनिहा, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन तीरही वो।" "सही कथस गा?" कथे, "हव।" "त रहा भई, कनिहा ल धरन दे।" सबो झन एक दूसरे कनिहा ल धरिन, आघू म वो रहय गा। "अब पूछी ल धरो गा?" कथे, "हव।" साथ में धरिस पूछी ला। वो घोड़ा के त आदत रहय ददा, सन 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 तीरिन, सबो रेलगाड़ी के डब्बा सही तीरात हे सबो झन। तब पूछी ल धर रहय वो, ओकर, है नी, दूसरा नंबर के ओकर कनिहा ल धर रहय, वो रहय पुचपुचहा। कई झन अब्बड़ गोठियाथे, गोठियाही नी, तोर दिमाग ल खराब कर दिही गोठिया गोठिया। तब वो दूसरा नंबर के हे पूछिस ओला, "सही म देवलोक जात हन गा?" त वो पूछी ल धर रहय ते कथे, "आघू म अउ चीचा वीचा नइ हे रे दोगहा, डायरेक्ट देवलोक, इहाँ स्टेशन पिस्टेशन नइ हे।" "सही म जात हन देवलोक?" कथे, "हव।" "त देवलोक में रहे का का खाय गा?" "वाह, बड़े बड़े मिठाई, बड़े बड़े जलेबी।" "ओ, 15 दिन ले रहे मैं खवई के मारे ठिकाना जमा देहूं," कहा। "तब ले कतका बड़ बड़?" "बड़े बड़े जी, नहीं, तब ले कतका बड़ बड़।" अइसे कहा घेरी बेरी हो। "अरे बड़े बड़े कहा गा, बड़े बड़े जलेबी, बड़े बड़े लड्डू।" वो पूछी ल धर रहय वो। त दूसरा नंबर के कहय, "नहीं, तब ले कतका बड़ बड़े, त बता ना।" ओकर दिमाग खराब होगे गा, पूछी ल धर रहय ते का। "हब बड़ बड़े," किहिस वो, "हब बड़ बड़ लड्डू," किहिस नहीं। त घोड़ा ह रहे रही वो, घोड़ा ह भाग गे, ये 15 झन रहय ते तरी डहर दौंचई, अउ सब ले तरी में रहय ते कथे, "इही स्वर्ग हे भइया," किहिस। एक झन चल दे, चल दे, सबो झन ल लेग जाबे का देवलोक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धोखा में चल दे रहिस ददा। त आजकल अइसे कई झन मन गोठियाही नहीं, तोर दिमाग ल खराब कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बोले बोले घलोक तरीका हे, है नी? मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। त मीठा बोले के ददा, तोर बोल में काकरो दिमाग खराब होथे का मतलब? जादा बोलबे तहू बेकार, है नी? चुप ले सुप, अइसे बानी बोलो त काकरो हृदय, है नी, दुखे मत, तोर बोल ला इनमें असकटाए मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बानी बोल। हव, सियान मन ओकरे सेती कहे, अइसे जगह बइठ ते कोनो झन कहय उठ, अउ अइसे बानी बोल ते कोनो झन कहय चुप। तोर गोठ ल सुने बर तरसत रह, अइसे बानी बोल, है नी? फालतू बोलत रथे, उला सियान मन कथे, "चुप रे, बेकूफ, तोर गोठ में पानी नहीं ओगरत हे," कथे। बेकूफ मतलब बिना कुआं, पानी कुआं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मीटिंग वीटिंग में कई झन गोठियाथे नहीं, त सियान मन उसरे कथे, "चुप रे, बेकूफ, तोर गोठ में पानी नहीं ओगरत हे।" है नी? हाँ, बिना पानी कुआं हे वो।